जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ कुम्हड़ा के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, कुम्हड़ा जे कि खट्टा में मही सन हमर छत्तीसगढ़ में बहुत ही पसंद करे जाथे, जेला हमन ह कहथन कुम्हड़ा के कढ़ी। अउ कुम्हड़ा के कढ़ी कैसे बनाना है, बहुत ही आसान तरीका से आज मैं आप मन ला सिखाऊँ। त चलो संगवारी हो, देखो वीडियो अगर आप मन ला पसंद आथे त लाइक कर दू, शेयर कर दू, ज़्यादा से ज़्यादा जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब जरूर करो। त चलो संगवारी हो, शुरू करथन कुम्हड़ा के रेसिपी कैसे मैं बनाता हूँ मही। त ए देखो संगवारी हो, मैं ह ले हूँ कुम्हड़ा, अउ कुम्हड़ा बहुत ही सुंदर पके वाला हवय। अइसने कुम्हड़ा के चयन करना चाहिए जब भी आप मन कोई भी साग बनात हो कुम्हड़ा के, काबर कि एकर जो स्वाद होथे ना, बहुत अच्छा लगथे संगवारी हो, मीठा वाले। त ए देख सकथो आप मन ह, एकर बीजा ला अउ ऊपर के रेसा रेसा ला मैं ह अलग कर दूँ। अउ अलग करे के बाद संगवारी हो, मैं एला टुकड़ा टुकड़ा म काट लूँ अउ एकर छिलका ला उतार के एकर छोटे छोटे से टुकड़ा कर लूँ। एकर टुकड़ा करना अपन मन चाहे आकार में भी आप मन ह काट सकथो, बड़े छोटे, अउ बहुत ज़्यादा बड़े भी नहीं, छोटे भी नहीं। आप मन देखो मैं कैसे काट के तैयार करूँ। त एकरा देख सकथो, आसानी से एकर ऊपर वाले भाग ला मैं ह परछुल में काट देथव संगवारी हो, नीचे के छिलका ला काट देथव, अउ ओकर बाद एला मैं ह काट दूहूँ। त चलो आप मन ह देखो, वैसे तो आप मन ला काटे बर आतेच होही कुम्हड़ा, पर बहुत झन मन अलग-अलग तरीका से काटथे, तेकर सेती मैं ह जेन तरीका से काटथव वो तरीका आप मन ला देखावत हवं। ते देख सकथो संगवारी हो, अइसने मैं सबो कुम्हड़ा ला काट के तैयार कर लूँ। ओकर बाद बताहूँ मैं ह कि कैसे हमर छत्तीसगढ़िया स्टाइल में एकर साग ला बना के तैयार करना है। त ये देखो संगवारी हो, हमर सबो कुम्हड़ा ह कटा गे हे। अब मैं एला बढ़िया से धो लेथव। अब ए डहर मैं चूल्हा म कढ़ाई चढ़ा दे हव, तेल डाल दे हव जरूरत के हिसाब से। तेल ह जइसे गरम होइस ना, मैं एमे डाले हव जीरा। जीरा के जगह आप मन ला जौन भी पसंद है ओला डाल सकथो, जइसे मेथी या सरसों। ए करा मैं ह, जइसे हमर जीरा ह अच्छा से भुंजाइस ना, वइसे मैं डाले हव हरियर मिर्चा। हरियर मिर्चा देख सकथो आप मन, थोड़ा ज़्यादा मैं डालत हव। अउ मीठा नीम के पत्ता डालत हव संगवारी हो, एकर से स्वाद बहुत बढ़िया आथे। कोई भी खट्टा साग में जरूर से कच्चा मिर्चा अउ कढ़ी पत्ता जरूर से डालना चाहिए, एकर से स्वाद बहुत बढ़िया आथे। एकर आप मन ह देख सकथो, बहुत ज़्यादा मैं ह नहीं भूंजव मिर्चा ला, थोड़ा ही भूंजहूँ। अउ एकर बाद संगवारी हो, एमे बाकी के चीज ला मैं ह डालहूँ। ते देख सकथो आप मन ह, जीरा अच्छा से भुंजा गे हे अउ मिर्चा अउ कढ़ी पत्ता ह थोड़ा से कमे भुंजा हे, हरियर दिखत हे। अउ ई करा मैं डाल दूँ एमे प्याज। बहुत झन मन ह कुम्हड़ा म प्याज नहीं डाले, काबर कि कुम्हड़ा खुदे मीठा होथे अउ प्याज भी मीठा कर देथे, अइसे कहिके। पर मैं ह डाल देथव संगवारी हो, खट्टा म प्याज अच्छा लगथे, तेकर सेती। एकरा संगवारी हो, प्याज ला डाले के बाद अच्छा से मैं एला भूंज दूँ। अच्छा से भूंजे के मतलब थोड़ा से एकर कलर ह बदल जाही, देख सकथव आप मन ह। बस अतका हमला चाहिए, ताकि प्याज के कच्चापन ह हट जाए संगवारी हो, अउ दिखे म भी थोड़ा से कलर ह बदले हुए दिखे। ओकर बाद हमला एमे डाल देना है कुम्हड़ा ला। त ए देखो संगवारी हो, कतेक अच्छा से हमर मसाला भुंजा गे। ए करा मैं कुम्हड़ा ला डाल देथव, धुले हुए कुम्हड़ा ला। अउ कुम्हड़ा ला डाले के बाद में ना हमला बहुत ही अच्छा से एला ढाक ढाक के भी अपन पका सकथो या ऐसे भी पका सकथो। त ए देखो, एला मैं बढ़िया से चला दूहूँ। अउ एमे आप मन ह टमाटर के भी इस्तेमाल कर सकथो। मैं एमे टमाटर नहीं डालत हूँ संगवारी हो, मही के ही इस्तेमाल करहूँ। त देखो कैसे मैं ह मही एमे डालत हूँ। बहुत झन मन कथे कि दीदी हमर मन से मही ह फट जथे जब भी हमन कढ़ी बनाथन या डालथन त, पर ए तरीका से अगर आप मन बनाहू त आप मन के मही कभी भी नहीं फटे संगवारी हो। त ये देख सकथो आप मन ह, बढ़िया से एला मैं ह चलाते हुए पका लूहूँ। कुछ समय बाद आप मन ह देखहू ना, त कुम्हड़ा कुछ ऐसे गले बर लग जही। त एला बस धीरे धीरे ही हमला पकाना है, बहुत ही अच्छा से एहा गल के तैयार हो जही। कम से कम आप मन ला संगवारी हो 15 मिनट के आसपास तो लगही एला अच्छा से पकाए बर, तले बर यानी कि। त देख सकथव आप मन ह, बढ़िया से मैं एला खोते हव, पकाते हव। तब एकर बाद मैं एमे डाल दूहूँ स्वाद के हिसाब से नमक। बहुत झन मन कथे कि दीदी खट्टा में नमक आखिरी में डालना चाहिए, नहीं ते मही ह फट जथे। पर मैं तो ऐसे भी डाल देथव संगवारी हो, फिर भी नहीं फटय। त देख सकथव, वैसे खट्टा में थोड़ा नमक के मात्रा ज़्यादा ही रहिथे, त मैं ह भी जितना मोला जरूरत हे ओकर हिसाब से डाल देहूँ। बाद में अगर थोड़ा फीका लगही तब अउ भी डाल सकथन। त एकरा मैं एला बढ़िया से ढाक के पका लूहूँ। अउ नमक डाले से संगवारी हो पानी छोड़थे, त एमे अलग से पानी डाले के जरूरत नहीं पड़य अउ एहा अच्छा से चुर जथे। त चलो मैं एला ढाक ढाक के पहले भूंज लेथव। त ए देखो संगवारी हो, एला मैं ह 2 से 3 मिनट बर ढाक दे रहे हव, तेकर बाद फिर से एला खोत हव अउ अइसने हमला चलाते हुए बहुत ही अच्छा से ए साग ला पका के तैयार करना है। ओकर बाद एमे बाकी के मसाला ला भी हमला डाल देना है, जैसे कि हल्दी, मिर्ची पाउडर, त एमे मैं ह बहुत सारा हरियर मिर्ची के इस्तेमाल करे हव संगवारी हो। त आप मन अपन स्वाद के हिसाब से मिर्ची कम ज़्यादा कर सकथो। त एकरा मैं धनिया पाउडर डाले हव, हल्दी पाउडर डाले हव, आप मन देख सकथो। एकर बाद एला बढ़िया से हमला मिक्स कर देना है, यानी कि खो देना है। अउ थोड़ा से लाल मिर्च के पाउडर भी डाले हव। त आप मन कम मिर्ची खाथो त आप मन अपन हिसाब से देख लू, मिर्ची ला कम ज़्यादा कर लू। त चलो संगवारी हो, सब मसाला ला बहुत अच्छा से मिला देथव मैं हा। अउ मिलाए के बाद एमे हल्का से पानी छिड़क छिड़क के मैं एला पका लूँ, काबर कि हमला कुम्हड़ा ला पहिली अच्छा से पकाना जरूरी हे, नहीं ते फिर एमे खट्टा डालबो, जैसे कि मही या दही, त एह ठोरा देथे, फिर अच्छा से एह पक नहीं पाए। तेकर सेती पहिली हमला अच्छा से पका लेना है, ओकर बाद ही एमे मही या दही डालना है। वैसे मही गाँव में आसानी से मिल जाथे, त मैं ह मही के इस्तेमाल करहूँ। अगर आप मन कर मही नहीं है, त ओकर जगह आप मन दही के भी इस्तेमाल कर सकथव कुम्हड़ा के कढ़ी बनाए बर। त ए देखो संगवारी हो, मैं हल्का से एमे पानी छिड़क छिड़क के बढ़िया से एला चुरो लेथव, अउ एकर बाद मैं एमे मही डाल दूहूँ। मैं आप मन ला थोड़ा सा वीडियो लंबा जरूर होथे, पर हर चीज़ ला पूरा दिखाए के कोशिश करथव, बताए के कोशिश करथव, ताकि आप मन पहली बार भी बनात हो ना, जेमन नया नया सीखत हे, ओमन ला भी आसानी हो। वैसे मोर बहुत झन बहिनी मन कथे कि दीदी, हमन नया नया खाना बनाए बर सीखत हन, त बहुत मदद मिलत हे आपके वीडियो से, ओकर कारण मैं आराम से बताए के कोशिश करथव। एकरा हमला छू के देख लेना है कि कुम्हड़ा बहुत अच्छा से चुरे हे कि नहीं चुरे। एकरा कुम्हड़ा अच्छा से चुर गे हे, त एकरा मैं जरूरत के हिसाब से मही डाल दूँ, यानी कि जरूरत के हिसाब से। बहुत ज़्यादा अगर आपके मही खट्टा है, त आप कम डालहू। मोर मही खट्टा बिल्कुल नहीं है, त एमे मैं पानी के इस्तेमाल नहीं करहूँ, पूरा मही मही में ही एकर रसा बनाहूँ। त एकरा मैं ह बढ़िया से मही डाल देहूँ संगवारी हो, अउ एला अच्छा से डबकन देना है कम से कम 5 से 7 मिनट। अच्छा से डबकही, ओकर बाद ही हमला एला उतारना है, काबर कि ये तो पहिली से पक गे हमर कुम्हड़ा हा, ज़्यादा पकाए के जरूरत नहीं है। त बस मही में एला डबकाना है, ओकर बाद उतार लेना है। ते देख सकथो संगवारी हो, बढ़िया से हमर कढ़ी हा डबकत हवय अउ दिखे में भी बढ़िया दिखत हे, खाए में भी स्वादिष्ट है। हमर छत्तीसगढ़ में ये कढ़ी बहुत ज़्यादा प्रसिद्ध है अउ देवारी तिहार में तो बहुत ज़्यादा प्रसिद्ध है, जेमे कुम्हड़ा, कोचई, जिमी कांदा ये सब डाल के बनाए जाथे। त ये देखो, एला बस मैं उतार लूँ अउ आप मन ला दिखात हूँ। त ए देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कुम्हड़ा के मही वाला कढ़ी बन के तैयार है, जो खाए में स्वादिष्ट है, दिखे में त हवेच है ना। त आपो मन बनाओ, खाओ अउ जरूर से मोला बताओ संगवारी हो कि आप मन ला मोर तरीका कइसे लगिस अउ आप मन ह कोन तरीका से बनाथो। संगवारी हो, आप मन ला मोर आज के वीडियो ह नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, पसंद आइस ना त ज़्यादा से ज़्यादा लाइक अउ शेयर कर दो संगवारी हो ये वीडियो ला, अउ जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ। त चलो संगवारी हो, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर आपो मन बनाओ, खाओ अउ मोला देव विदा। तब तक बर नमस्कार।